जम्मो संगवारी मन ला जय जोहार। अब तुमन ला का बताओं, आजकल आदमी मन ह इतना हुसियार चंद हो गए हे। मान लो ये कोई आदमी दारू ये दतका कन पिए हे, त वो सइघो बाटल के नशा दिखाही, है ना? अउ ऊपर से कहूँ लाग गेस, त कइसे बोलही? अब ओकर एक्टिंग करके बता देथंव तुमन ला। एक्टिंग में उतरन दो, एकदम कही, "अरे, कोन हे? ला मोर तीर में ओला, हैं? मोर ले बड़े शेर कोई नहीं है यहाँ।" हाँ। ए, देख, अब वो अतकी अकन पिए हे, अब वो आदमी के पावर ला देख ले, है ना? अउ उही ला जा, एकदम फड़ फिर दूर हपट पड़ही ना फड़ाक से, तुरंत ओकर नशा उतर। हाँ, का हो गए भाई, कइसे मारत हस यार? या, हैं? तब एक कनक पिए तहन शेर बन गे, दूर हपट पड़ी तहन मुसवा बन गे। वाह भाई, भारी जोरदार, मतलब तिही हुसियार चंद। एक से एक घटना सुने ल मिलथे जी। ए दे, हमर पड़ोसी गांव में एक ठो पति अउ पत्नी के बात बतात हूँ तुमन ला। अब वो पति बेचारा बिहना बिहना ले मस्त जय भगवान की नहिस, मस्त नहिस धोइस, अगरबत्ती घुमात घुमात घर के बाहर में जाके देखथे, भारी भीड़ जमे हे, कचकचाक आदमी, आहती आदमी, वाहती आदमी, दुनिया ल बाहिर। वो भागत भागत पल्ला गड़ जाथे अंदर में अउ अपन बाई ल पूछथे, "कइसे जी, हमर घर के आगू में इतना आदमी काबर खड़े हे?" अइसे कहिके। तब ओकर पत्नी बताथे कि काली हमन पड़ोसी करा गोठिया दे रहेंव, हमर दमांद आवत हे कहिके। लेकिन ओला मैं ह थोड़ा इंग्लिश सीखत हों, त इंग्लिश में बताहूँ पड़ोसी मन ला कि हमर घर में सनी लियोन आत हे, अइसे कहिके। ओकर बाद ओकर पति बोलथे, "भगवान, ते तोर इंग्लिश विंग्लिश ला बंद कर, ओला सनी लियोनी नहीं, सन इन लॉ कथे।" ओकर बाद का बताऊँ, दे थप्पड़, दे थप्पड़, गाल ललिया गे, आय, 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 आय।